शाहज रिसाले में खुश आमदीद तमाम ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा, महिरबानी। काल्ह गद्दियूं सूं कापड़ी बाबू बेकारी, सामी सेलो सर ते माला मोचारी, ॾेई ॾेखारी फिटे दिल फ़क़ीर वियो। काल्ह गद्दियूं सूं कापड़ी जहिड़ो माह मुनीर, फैज़ फ़िराक फ़क़ीर जोगी जाॻाए वियो। काल्ह गद्दियूं सूं कापड़ी पहर सिज खां पोइ, पसो सूंहं सामीअ जे रत वरनो रूअ, जो मुंहुं मूं मलजे पओ मोटण तंहिं मस थिए। काल्ह गद्दियो सूं कापड़ी बाबू बानबरी, साई साल कुल्हनि में सामी सोन सरी, ख़बर ॾे खरी का मूमल जे मजाज़ जी। बेकारी खे बर में वियो केफ़ चढ़ी, ॻाल्हियूं कंदे काक जूं ॻोढ़ा पयसि ॻड़ी, काजा अंग अड़ी जीअं छुटा फट छिड़ी पिया। सिज सुभाणे जा करे सामी साए रू, अचे थी इतर जी मंझां मगबूअ, सा ॾेखारियूं जूअ जीअं लाहौती लाल थियो। जोगी ते जड़ाव नसोरोई नींहं जो, पतंग जीअं पैदा थियो सामी सिज वड़ाव, आयो काक तड़ाव कंवारनि ककोरियूं।